सब केहू के एक जय समान। श्री राम भाई लोग। अब शुरू बा मलमलिया तहस नहस करे के। देखिए बसंतपुर तो तहस नहस होइए गई, आज से मलमलिया में भी विलेज चले के शुरू हो गई बाटे। खैर ये तो कोर्ट के आदेश बा, ओकर का पालन सब केहू का करे के बाटे। ई मलमलिया के कोड़िया पंचायत के मुखिया मूरत माझी के दुकान हो, लागत है यही दिन से शुरू हो गई बा आज चले के। खैर कोर्ट के आदेश के पालन सब